बतालक और कैसे करके रक्षा करे सके। और एक वीरेंद्र दादा जे हमिन स्वर्गीय वीरेंद्र दादा हमिन के धर्म कर बारे में, कर्म कर बारे में हमिन के बतालक। आज सरना आदिवासी जन कल्याण संस्थान कर अध्यक्ष के नाते और सिदरोल सरना प्रार्थना सभा, चटकपुर सरना प्रार्थना सभा, खरसीदाग सरना प्रार्थना सभा हमिन मिल के एक भजन करवाई पर एक संदेश लेके आए ही हमिन और उस संदेश के हमिन बताए चाहिला का सही है के का गलत है के से तुहिन विचार करबा और तुहिन अपन राय सलाह के हमिन के देवा, ऐसा हम चाहिला तुहिन से। कहे कि हमिन कर सरना प्रार्थना सभा कर एक यही उद्देश्य है कि हर नेक नियम के घर घर कर हर व्यक्ति आदिवासी भाई बहन मन के उस नेक नियम के जाने चाहिए। पर हमिन कर बीफे कर चलते बहुत से मने सरना उपस्थित नहीं हो सके ना, तो हम सरना आदिवासी जन कल्याण कर यही एक उद्देश्य है कि बीफे कर दिन में अगर नहीं हो सकेला तो हमिन रविवार कर दिन में उमन ले विशेष कर पूजा करबई हमिन। तो ये होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए। रविवार का दिन में छवा मन के सिखा ले, धर्म कर्म के सिखा ले, भजन के सिखा ले, बहुत सा गीत के सिखा ले। रविवार कर दिन में हमिन छवा मन के सरना ले जाब या नहीं ले जाब सके बतावा से तो इनसे हम जाने चाहिए। होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए। काहे कि हमिन कर समाज के आवे वाला पीढ़ी के सही से हमें नेक नियम दस्तूर के हमें नहीं बता तो हमिन कर छोड़ा मने जगह जमीन के बेच के गाड़ी घोड़ा कीन के महंगा महंगा जाके रिंग रोड में बजरा के गोड़ हाथ तोड़ देबेन, अपन माए बाप के 2-3 ठेंगा दे देबेन। तो यह ले हमिन कर यह उद्देश्य है कि सरना आदिवासी जन कल्याण कर यह उद्देश्य है कि रविवार के दिन में भी अगर हम इनके समय मिलेला तो 1 घंटा जरूर से जरूर उमन ले हम इन समय निकला और हम इनकर छवा मन के, हम इनकर भाई बहन मन के और जे हम इनकर आइयो अबा मने काम करे जाए ना बीफे कर दिन में। कहे कि पापी पेट कर सवाल है, घर दूरा कर सवाल है, भाई बहन कर सवाल है। यह ले हम इनके ये मुद्दा के उठाना चाहिए और हम इनके रविवार के दिन में भी 1 से 1.5 घंटा ले हम इनके प्रार्थना सभा करे चाहिए। कहे कि उमन के अगर हम सही रास्ता नहीं देखा, सही दिशा निर्देश नहीं देवा तो मने बेड़ाए जाबे, सरना के भुलाए जाबे। एखन बिना दी एक भजन के माध्यम से हम इनके बतालक कि अगर हम इनके सरना डहर के नहीं देखा तो बेड़ाए जाए, अगर उके हम सरना का नेक नियम के नहीं देखा तो भुलाए जाए। यह ले कहे कि हमिन आदिवासी मने इतना सीधा साधा ही हमिन कि दूसरा कर नेक नियम के, दूसरा कर धर्म के प्रति हमिन कर खिंचाव इतना हो कि हमिन कह नहीं सकीला, हमिन फटाक से खिंचाया जाइला। अरे उमने तो बहुत अच्छा पूजा करे ना तो हमने चला जाइला देखीला। मकिल हमिन कर छवा पुता मन के अगर कोई भी माए मने हानि जगह अपन बेटा मन के या बेटी मन के कह के देखा तो तुहिन चल रे फलना जगह इतनी भजन है तो जाबा, हई हम नहीं जाबो, हमके हिने हुने जाए को हमारे बहुत काम हो, हमके पढ़े को लिखे को, बहानाबाजी यानी बहुत सा करे ना। तो हमिन के खासकर कहे कि हमिन का गलती है, हमिन का राइयो अबा का गलती है कि हमिन के नहीं मने ज्ञान दिले। एखन हमिन कहिला कि हमिन का राइयो अबा कर गलती है कि मने हमिन के भाषा के नहीं सिखा लेन, जेकर चलते हमिन भाषा के नहीं जानेला। कहे कि हम उरांव हो के मुंडा क्षेत्र में रहिला और मुंडा भी उतना सही से नहीं बोले ना वो जगह और ना ही उरावे बोले ना ना कर कगार में, जेकर चलते आज हम तो इनके सादरी में बोलत थी। तो केकर गलती है, हमिन कर कि हमिन कर माए बाप कर? यह ले हम तुहिन से यह कहिला कि अगर तुहिन सिखाबा अपन बेटा मन के, बेटी मन के, छवा मन के, तो मने आवे वाला पीढ़ी में एक मिसाल लेके खड़ा होबे। एक धर्म के डहर के इतना अच्छा से चलाबे कि तुहिन कह नहीं सखाला। कहे कि हमीन जे चीज के हमीन देखीला, जे चीज के जानीला, पहाड़ पर्वत नदी नाला उके हमीन पूजा करीला, उहे my सरना है कहो। आ जे आन जे धान हमीन के मिलेला प्राकृतिक से, तो उहे ना हमीन कर my है कहो, जे हमीन के देवेला। जिसे खानी कटहल है तो कटहल के हमीन खाए सकीला, तो प्राकृतिक हमीन कर my है कहो। और आज हमीन यह my के भुलाए गेली। बहुत सा मने कहे ना कि हमीन हर जगह के बताए देवी कि उकर वो जगह में का है, फलना जगह में का है, ये my कर सकती है के। तो यह ले हमीन के सरना प्रार्थना सभा के माध्यम से हमीन के एकजुट होए के और हमीन के जे गरीब हैं, जे दुखी हैं, उमन के साथ देवे के। अगर हमीन साथ नहीं देव तो के देवी? हमीन के समाज के अगर हमीन नहीं आगे बढ़ा तो के बढ़ाए देवी? दूसरा समाज कर नहीं आबेन, दूसरा आदमी मने नहीं आबेन। यह ले हमीन के साथ देवे के और साथ लेके चले के। कहे कि हमीन का समाज बिछड़ बिछड़ के केखनो टूटेला, केखनो जुटेला, केखनो टूटेला। यह ले इस समाज के हमीन के जोड़ के रखे के, एक ऐसा बंधन से बांध के रखे के कि कभी ना टूटे। कहे कि हमीन इतना सीधा ही, इतना सपाट ही कि हमीन अगर पहले कर हमीन का पुरखा मने अगर केखो इथी भी लेके आवत रहे ना, तो उ मन के भी जगह जमीन देवत रहे कि लेवा रे तुहिन खाबा। और आदमी ने आज तक ले केखो दे हैं जगह जमीन, कोई नहीं देबे। हमीन कर पुरखा मने इतना अच्छा रहे ना, इतना सीधा रहे ना कि ले रे फलना जगह तो के हम इतने जमीन देवा थी तो ये जगह खेती कर और खा, लेवा रे ये जगह देवा थी तुहिन करा। पर एखान जगह जगह ले लड़ जाते हैं, जमीन जमीन ले लड़ जाते हैं, काटा पीटा हो जाते हैं माए बाप से, भाई बहन से, खुटी खानदानी से। तो ये केकर कमी है के? हमीन कर कमी है के। यह ले ये कमी के हमीन के दूर करे के, यह लेके एकजुट हो के हमीन के साथ चले के। अगर हम साथ नहीं चलब तो हमीन का सामना समाज खत्म हो जाए। अगर हमीन एक विचार लेके नहीं चलब तो हमीन का समाज खत्म हो जाए।